सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। कृषि कानून के खिलाफ प्रदर्शन करैत किसान 29 नवंबर के बातचीत लेल तैयार हो गलन। 5 गो नया नगर निगम, 40 गो नगर परिषद और 103 गो नया नगर पंचायत बिहार में बनावल जाए। 2025 तक ब्रिटेन के पाछे छोड़ के अपन देश भारत बनत दुनिया के 5वां बड़गर अर्थव्यवस्था और 2030 तक दुनिया के 3रा बड़ा अर्थव्यवस्था बन जाए। शिवसेना अपन मुख्य पत्र सामना में कहलक कि यूपीओ के कमान शरद पवार के हाथ में सौंप दिल जाए। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 1,01,83,478 तक पहुंच गलक। अबले 1,47,557 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 97,56,464 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य में कोरोना मरीज के संख्या 2,50,450 तक पहुंच गलक। अबले 1,379 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 2,43,985 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। एक्टिव केस के मामला में भारत टॉप 10 से बाहरे हो गया है। यहाँ के रिकवरी रेट 96% पहुंच गया। 66वां बीपीएससी के पीटी परीक्षा आज बिहार के 888 केंद्र पर लेल जाए। बिहार में 6 दशक बाद कृषि शिक्षा परिषद फिर से बहाल कर दिल गया। उत्तर प्रदेश बिहार बॉर्डर पर करमनासा नदी पर बनल क्षतिग्रस्त पुल मरम्मत के बाद खोल देवल गए। 10 दिन तक चलत ई पुल पर ट्रायल। मध्य प्रदेश में लव जिहाद के खिलाफ बिल पास कर देवल गए। एकरा तहत लव जिहाद मामला में 10 बच्छर के सजाए के साथे साथे 1 लाख रुपया के जुर्माना भी हो सके है। रिटायर बैंक कर्मी 64 बच्छर के उम्र में जय किशोर प्रधान क्वालिफाइंग कैलन नीट के परीक्षा ई 70 बच्छर में बनतन डॉक्टर। बिहार के विश्वविद्यालय सभे में हजारों सीट खाली रह गलक। शोपिया में रात भर चलल मुठभेड़ में एगो आतंकी मार गिरावल गए। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 8,04,12,935 तक पहुंच गया। अबले 17,61,016 आदमी के कोरोना से मौत होलक है, तब 5,66,64,532 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। दुनिया के 8 देश में पहुंचल नया कोरोना वायरस। नेपाल के प्रधानमंत्री केपी शर्मा ओली 1 जनवरी के शीत सत्र बुलावे के सिफारिश कैलका है। अमेरिका के नॉसविले में भीषण ब्लास्ट होल, जकरा से दर्जनों इमारत के क्षति पहुंचल। इजरायल बनौलक हमास के रॉकेट निर्माण स्थल के निशाना। नेपाल में घसक रहल है चीन के जमीन। गया जी के प्रधान डाकघर में खुलल तिलकुट काउंटर। पोस्ट ऑफिस के माध्यम से लोग अपन घरे ला सका हथन गया के तिलकुट। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में आयोजित करल गेल काव्य संध्या 346। इमामगंज प्रखंड के विश्रामपुर गांव में खरिहान में आग लगे से धान के 185 बोझा जर के राख हो गया। सिरघाटी थाना में लगावल गेल जनता दरबार, जहां सुनल गेल जनता सभे के समस्या। और अब कुछ खेल के समाचार। दूसर का टेस्ट मैच में भारत के तरफ से बुमराह और अश्विनी ऑस्ट्रेलिया के 195 रन पर रोक दिलक। पाकिस्तान के खिलाफ न्यूजीलैंड के विलियम्स और टेलर बनलन संकट मोचन। बुमराह ई बच्छर अपन देश में सबला बेसी कमाई करे वाला क्रिकेटर बन गलन। इंडियन सुपर लीग के एगो मैच में ईस्ट बंगाल और चेन्नई के बीच मैच 2-2 के बराबरी पर छूटल। जहां तक मौसम के सवाल है, ठंड फिर से दस्तक दे रहा है। गया के तापमान 4.5 डिग्री रिकॉर्ड कैल गेल। अपने सवे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।